बचका केरका रअदम समाज सेवा नना गे। तो नम्है समाज ता, कुँड़ुख़ समाज ता आलर एम्है ख़ोख़ा ख़ोख़ा, एम्है संगे संगे होरमर बरा। तो एकासे लग्गो, एमा गे इन्ना ती 30-35 साल पहिले एका गुसन बई एदा गे लज्जे लग्गलिया, लेकिन अक्कुन लज्जे और बिज्जे होरमी भोंगा केरा। से लेखा होरमर धीरे धीरे आगे बरा। कुक्कोर, कुकेर, विशेषकर ख़द्दारिन, छोटे छोटे सन्नी सन्नी ख़द्दारिन ईरकन एन कि एंगा गे धरम एंग्है, एंग्है समाज एंग्है डुबरआ लगी, पहें के एरा लगदन कि नन्हा नन्हा ख़द्दर जे इंटरेस्ट होआ लगनर, बरआ लगनर, आरिन एरर की लग्गी के एम्है धरम, समाज और एम्है कार्यक्रम हुरमी दी धरोहर बछरो कालो एन्ने एंग्है जिया नू एन्ने घोखा लगदन। अदिन ती बहुत ज्यादा मा बओन, टाइम कम रई, होरमर गे मौका चिअना रई, इवंदम बअर की एन जय धर्मेस बअदन। तो ताली खड़का चिआ और एंग्है एक्स सर्विसमैन सुखू उराँव और बसु उराँव। एन्नेम नमा गे जितना भी सर्विस नू आलर बरोर तन मन से विचार से जो समय बछरकी रई, आ समय धर्मेस गही नामे नन्ते हुए नम्है समाजन आगे परदा गे ना एक्स सर्विसमैन बरआ लगनर, जोर से ताली खड़का चिआ। जब एक्स सर्विसमैन बरनर एंगा गे बहुत दव लग्गी कि को बरचका जो समय रई, आ समय धर्मेस गही नामे ती रई और अपना धर्म ता आलारिन अपना धर्म तरा खोजा गे और समटा गे इन्ना एक्स सर्विसमैन बरअर की नम्है आलारिन खोड़आ लगनर। और वो ताली खड़का चिआ जोर से, जोर से ताली खड़का चिआ। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। अक्कु एक्स सर्विसमैन जो रहचर, आर गा रहचर, रहचर। लेकिन अक्कु एक जो सर्विस नन्ते, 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 इन्ना नम्है समाज ता जो आदिवासी सहयोग टीम कमअर की आर हूँ काम नना लगनर, आर गही जो मैडम गर रअनर, आर गही धर्मपत्नी गर रअनर, आर हूँ इन्ना समाज गही सेवा नू युद्ध स्तर पर इत्तिकर रअनर। तो एन बओन की नम्है जो सुनीता मइया वाला जो टीम रई, आर संगे संगे नम्है एक्स सर्विसमैन भी रओर नीम, और सर्विसमैन ता जो मइया गर रअनर, आ संगे संगे ओन्टा नमा गे छोटा सा वक्ता रओ और भजन बरओ। आ सुनीता मइया, ये कुँड़ुख़।